जय जोहार संगवारी हो, मैं ह अभी हाल ही में एक वीडियो डाले रहे हूँ हमर छत्तीसगढ़ के टॉप 5 मेल सीजी सिंगर के बारे में, जेमा आप मन काफ़ी ज़्यादा मया अउ दुलार दे हव। त संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, कोनो भी गाना ला हिट बनाए बर जितना ज़रूरत मेल के होथे, उतना ज़रूरत फीमेल की भी होथे, यानी कि महिला गायिका के। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में महिला गायिका के कोनो कमी नहीं है। त आज के ये वीडियो में जानबो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के टॉप 5 पॉपुलर फीमेल सिंगर के बारे में। तो चलो संगवारी हो, वीडियो ला शुरू करथन। त संगवारी हो, हमर ये लिस्ट के पहला नंबर में हवय मोनिका वर्मा, जेन ह हमर छत्तीसगढ़ बर अब्बड़ पॉपुलर पॉपुलर गाना के प्लेबैक सिंगिंग कर चुके हे। संगवारी हो, मोनिका वर्मा वैसे तो भिलाई के रहवैया हरे, जेन ह बॉलीवुड में एक अलग ही तरीका से गाना बनाथे, जेकर गाना ह हमर छत्तीसगढ़ में अब्बड़ पॉपुलर होथे। तो संगवारी हो, मोनिका वर्मा ह एक पहली गाना गाए रहिस हे, का जादू डारे बइहा, जेन ह हमर छत्तीसगढ़ में काफ़ी ज़्यादा वायरल होए रहिस हे। संगवारी हो, ओकर संग संग एह अउ कई छत्तीसगढ़ी गाना बनाए रहिस हे। लेकिन संगवारी हो, एकर बाद मोहनी गाना ऐसे वायरल होइस हे, जेमा 126 मिलियन ले ज़्यादा दर्शक मन एकर वीडियो ला देखे रहिस हे, जेकर बाद मोनिका वर्मा ला अउ काफ़ी ज़्यादा पहचान मिलिस हे। मोहनी खवा के जोड़ी, जियरा चुराए रे, आघू पीछू घुमा। ये लिस्ट के नंबर 2 में आथे कंचन जोशी। कंचन जोशी हमर छत्तीसगढ़ के अब्बड़ फेमस सिंगर में से एक हवय, जेन ह हमर छत्तीसगढ़ में अब्बड़ पॉपुलर पॉपुलर गाना बनाए हवय। कंचन जोशी ला बचपन से ही सिंगिंग करे के शौक रहिस हे, लेकिन कभी सोचे नहीं रहिस हे कि मैं अतना बड़े सिंगर बन जाहूँ। जेकर पहली गाना रायगढ़ वाले अब्बड़ ज़्यादा वायरल होए रहिस हे, जिहाँ से कंचन जोशी ला काफ़ी ज़्यादा पहचान मिलिस हे। बस्तर वाली मैं हा रानी अउ राजा रे, रायगढ़ वाला तैं हा राजा रे। नहीं मिले तोला रे मोर कस दीवाना। कंचन जोशी ह वैसे तो रायपुर के रहवैया हरे। कंचन जोशी ह ग्रेजुएशन करे हे अउ सिंगिंग के क्षेत्र में डिप्लोमा भी करे हे। साथ में कंचन जोशी ह रायगढ़ वाले राजा, कोचई पान अउ अब्बड़ अकन फेमस फेमस गाना गाए हे, जेला हमर छत्तीसगढ़िया मन ह अब्बड़ ज़्यादा पसंद करत हे। त संगवारी हो, हमर ये लिस्ट के तीसरइया नंबर में हवय शर्मिला विश्वास, जेन ह अपन पचरंगा गाना में अब्बड़ ज़्यादा फेमस होए रहिस हे। तो संगवारी हो, शर्मिला विश्वास अपन गाना के शुरुआत मंच से करे रहिस हे, जेमा तोला दुर्गा कहाव कि माँ काली अब्बड़ ज़्यादा फेमस होए रहिस हे, लेकिन अभी भी एला पहचान नहीं मिले रहिस हे। संगवारी हो, शर्मिला विश्वास वैसे कुम्हारी के रहवैया हरे, जेन ह खैरागढ़ ले अपन संगीत के ट्रेनिंग करे हे। शर्मिला के सबसे पहली एल्बम आए रहिस हे पचरंगा गीत, जेमा ओमेश प्रोजेक्ट के साथ बनाए रहिस हे। ये गाना हमर छत्तीसगढ़ में अतना सुपरहिट होइस हे कि शर्मिला ला एक बहुत बड़े पहचान मिले। दिल के सौदा मा बोहनी तैं कर ले, आज नगद नहीं कल ले उधारी। सतरंगा तोर पागा हे टुरा रे, नवरंगा तोर गोठ रे। घर मोला अब तैं जावन दे ना टुरा रे, मारे खाबे का पोठ रे। त संगवारी हो, हमर ये लिस्ट के नंबर 4 में आथे श्रद्धा मंडल, जे ह हमर छत्तीसगढ़ के एकदम पॉपुलर सिंगर में से एक सिंगर हरे, जे ह अपन सिंगिंग के शुरुआत ला छत्तीसगढ़ी पिक्चर के गाना से करे रहिस हे। एकर बाद यह एल्बम में गाना गायक शुरू करिस हे, जेमा एकर पहला एल्बम रहिस हे मोला प्यार होगे। ये गाना ह अतना फेमस होइस हे कि श्रद्धा मंडल ला एक नया मुकाम में लइस हे। तो संगवारी हो, श्रद्धा मंडल वैसे बिलासपुर के रहवैया हरे, जे ह संगीत महाविश्वविद्यालय ले संगीत के ट्रेनिंग ले हे। तो संगवारी हो, श्रद्धा मंडल ह हमर छत्तीसगढ़ी में अब्बड़ अकन गाना गाए हे, जेमा से मोला प्यार होगे अब्बड़ ज़्यादा वायरल होए रहिस हे। ओकर संग संग साथ निभाबे संगी, सराबोर, तोर बिंदिया, बिन सावन, प्रेम नगरिया, ऐसे कई ठो अब्बड़ अकन फेमस फेमस गाना बनाए हेवे। त संगवारी हो, हमर ये लिस्ट के नंबर 5 में हवय श्वेता महिमा दास, जे ह हमर छत्तीसगढ़ के एकदम पॉपुलर सिंगर में से एक हवय। संगवारी हो, श्वेता महिमा दास वैसे तो अपन गीत अउ संगीत के शुरुआत ला एक म्यूजिक कंपटीशन ले शुरू करे रहिस हे, जेकर सेती ओहा म्यूजिक कंपटीशन म मुंबई घलो गे रहिस हे। वैसे तो श्वेता महिमा दास पहली तो हिंदी में गाना बनात रहिस हे, ओकर बाद एक ठो गाना बनाए रहिस हे मोर संसार, जेन गीत ह अतना ज़्यादा छत्तीसगढ़ में वायरल होए रहिस हे, जेकर बाद श्वेता महिमा दास ला एक नया ही मुकाम मिलिस हे। तोरे इकरार मा, मया के धार मा, गावों मैं गीत प्रीत के, संगी तोरे प्यार मा। तो तो संगवारी हो, ओकर बाद श्वेता महिमा दास ह कई ठो छत्तीसगढ़ी गाना बनाए रहिस हे, जेमा से नीक लागे अउ अब्बड़ अकन छत्तीसगढ़ी गाना काफी ज्यादा वायरल होत रहिस हे। तो संगवारी हो, आप मन ला ये पांचों में से कौन से गायिका पसंद आइस हे, कमेंट करके जरूर बताहू, अउ अपन कौन से फेवरेट गायिका हरे, ओला कमेंट करके जरूर बताहू। तो चलो संगी हो, मिलबो एक नया वीडियो में, तब तक जय हिंद, जय छत्तीसगढ़।